भी दूसरा के बोलती है। आज के बाद एकदम जान ले कि मेहरारू है तो मेहरारू लेखा रहे के बाद समझ लिए। हमके समझ में नहीं चलो तनी मेरा मुर्गा ले बानी आ कहब कि देख तनी मिजाज में बनाओ एकदम देह दर्द करता। एगो व्यवस्था ले बानी आ साला बैठ के पेजाबते एकदम मारब आ तो भी आराम से सुतो भी बेरा वही से सोपरत रहनी हो कि कोहिया प्लान बनाई आज फुर्सत मिलल हो। आज एकदम मुंड बनल बा चले दब हमारा के कहब कि तनी बनाओ तो मिजाज में बड़ी सफर के लिए आइल बनी। कहाँ बड़ी रे? अरे करीब देखिए सुनत का रे मोदी का दो मी तो का हो गइल हो? का हो गइल? हां ले मुर्गा बनाओ तो मिजाज में एगो एकरम व्यवस्था बा तनी अस्थिर रख दिए मांगब तो दिए का ना सुनाइल हो? ना सुनाइल फिर से बोला तनी फिर से बोला। कोने के एकरा में मुर्गा बा आ तनी मिजाज में झनकार बनई है एकरा में को व्यवस्था बा मांगब तो दे दिए। दिमाग होश में बाकी ना तार दिमाग बा? हां हई हाथ ने घाम हो गइल हम तरह का मुर्गा बना के दी। हई बा तू मुर्गा कहियो। अरे तो तनी बना देब तो का हो जाई? अपने से जाके बना के खा तार जंगर नहीं खे जंगर। हां माने बियाह क के लिए आइल बनी यही खाती बियाह करके लिए बा जब मन तब चूल्हा झोकाए खाती। अरे तो मरद के बात ना मनबू? ना मानो मान जा ना मानो मिजाज बनल बा आ तनी करक बनावा एकदम छनका। हां तन्नू के हमरा बनाई देखे दिमाग उसमें। अरे तनी क्या का है खिसेल बड़ू बतावो हैं? ऐसे खिसेल बनी हम बताइबू तब ना कुछ। हम ना बनाई तर जाके खाए के बस अपने से बना के खा। अरे भाई का बात ना गरज तड़ू बेरा हो हैं? तर से जब शादी करके जब नहीं तब हम कहनी नु कि जब हमार मन करे तब काम करम ना मन करे त ना करम तो तू काहे हमरा के पेरियले रहला हमेशा? का चाहता हम कट जाई मर जाई आए अभी जातनी हम लाइन पकड़। अरे सुन अरे सुन अरे बात हटा मर मान ल केहू अपना मेहरारू के कोटे मरे के कोही तू चाहता ना कि हम मर जाई हमर लाश गिर जा तू अकेले रही आ तार के कोई पूछबो ना करी बियाह ना होई तार। अरे तू शांति रह ना पहले हाथना काहे झोन कतड़ बतावो। अगर तारा हमरा प्रति दिल में प्यार रही तो तू ही कहता कि हां ओरा नहीं जा तू आराम करो हम बना के लिए तनी खाए के दे। अरे तारा कतना मानी ना सुन कुछ ना मानल तू हटा ना हम जाता नहीं लाइनिया पकड़ते। सुन तारा कतना मानी ना हो तारा बा जानकारी कुछ हो हैं? का मानेला मन तो ताई दोपहरी में हमरा से मुर्गा बनोई त बहरी हम कतना तार बड़ाई बतियाई ना हैं? बाहरी के बड़ाई हम सुने जातनी कि घर में के इज्जत अपन देखतनी बताओ ना कितना हमरा के मानत कितना सेवा करतई घर में नु लौकी कि बाहरी हम देखे जातनी तो तारा के नहीं मानो ना नहीं खमानत तार त हमर गोड़ धो के पिए के चाहिए। अरे तो अकेले में न गोड़ धो के पियो के समाजवा में गोड़ धो अभी के बाटे अकेले ही न बनी जा जब बनावा खाना अगर हमर मुंह देखल चाहत जिंदा चाहत कि राण मत होख त खाना बनावा तू अपन से। अरे भाई मान के चलम तारा के कौन परेशानी करतनी। अच्छा ठीक बा तार मिजाज झनकल बा तू आराम करो हम बना लेतनी ठीक न बाकी मुंह जे के बात मत बतियावो है ना? ठीक बा हां बना लेतनी जा ना ती उतराई मुंह में खन देखत अपन बनानी मुलाइल बनानी का मुर्गा हम बना के खियाइबो दादा आई एक दिन बना के खिया देते नतिया के आदत न लग जी हो रोज रोज हमारे से बनवा के खाए लगी। हम ना धमकी देबू तो हमरा पास आइडिया बटे डरवावे के धमकावे के ना धमकाई त ई कहला में रही जातनी सुते बन जइते उठ के खा ले। का ये भगवान कौन दिन दशा देखावताड़ो ओहो हम ना जननी के ऐसन कुल काम करे के पड़े त बियाहे ना कइले रहती हैं? कतना कष्ट बा बियाह कइला मेरी दादा तो भुजिया चीरो प्याज चीरो एकरा ले बढ़िया बाड़े बहंगा रहला में ठीक बा। ये दादा का ये भगवान जी का हमरा कपारे मोड़ी दी होलो आँखियों में लागता प्याज रे दादा। भाभी ई का करत रहो भैया? का करते तनो को तबीयत खराब रहो दे आई हो त ये रह गइल अब देखो तो एक दिन के बाद रोज रोज देखत नहीं कि तू का आलू लेके बैठ तड़ा टमाटर प्याज और प्याज लेके बैठल बा। आज तो तबीयत खराब बा त मान लो प्याजवा चीर त ना होते भी लगल ले
जानली। मतलब भौजी के रहते है को तू काम कर बता बता हम करी। अरे ओकर तबीयत खराब बारे कहते है कि आवते बानी लगले। ये कहा कि आज माई बाबू जिंदा रही तो ई दिन ना देखे के पड़ी ठीक नु। देखो कैसे कैसे मिला के परिवार चलता नहीं हम न जानता नहीं। बुझा तो लौकता हमारा बुझाता। जब से आइल बड़ी ना तब से देखत नहीं ताहार कुछ बहुत बदल गइल बड़ा भैया बहुत ना। का बदल गुल बन रे। क्या ए पिया तो ओनिया शिकायत कर लिस का रे। हम काहे के शिकायत करे हां जाई घर के इज्जत के वाइबो करी देखबो करी तो कैसे के देखो। आ जई हो मोहरिए कुंडिया लगौले बन के बढ़िया नहे त खुटखुटई हो जानली। दहन हम काटे दा तो। अरे रुक आवत है ना वो। रोज बहाने रहता था पेट में तो कमर में दर्द रहता हैसे हैसे। देखो पढ़ के नहीं ये कुल करे के रही गुलो। तोरा को कोने बनावे के ना तो तू बनैबा तो हम खाइबा ऊ बैठ के महारानी खई हन टंगरी पसार के सुतल बड़ी। आवत है लगल है केने बाड़ हो। बोला लो आइए जई हन नहीं हो ना सुन तड़ू। बताओ ये भाई कुल रही गुल बताओ केहू गांव के आदमी देख ए रुका ना लागे दोस्ते देखिए प्रचार करे हैं ओने कहबू त ना देखियो सो सुनियो सो केहू अपन घर के शिकायत करेला ना नु। तो एजा घरवा में कैसे आ जियो हमारा हमर दोस्ते आज ही स कोनो मतलब हमरा कुछ कामे से तब कहिए से देखो कर भैया पियाज आइबे ना करे सो कोनो कुंडी जीते नहीं खे कुंडी लगौले वाली रे केवड़िया में तू लागे हम उन्हीं साथ बात के कुंडी लगइले बड़ा खोल देले बड़ी तब का तू तो एकदम बड़ी आंटी बड़ी रे। बुलावा भाभी के सुन तड़ हो रोज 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 एगो लेके रुक बोला के लिए होता रुक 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 बताओ हो आज माई बाबू नहीं खे ई का करवावत ये भौजाई आज लिहो करत लिहो तले कमर में दर्द बा पेट में दर्द बा तो हैसे हैसे हमरा तो अच्छा ही कोन नहीं खेला। बताव एक दिन देखनी ऐसे ही कपड़ा बैठा भीचल बड़ा देखनी कि कमर में तेल लगावत तो का हमरा देखे के पड़ता एकदम लाश शर्म घोर के पी गइल बड़ा का नहीं कौन संस्कार कर माई बाबू तेले बैठे। चलो ए भैया 2-3 गो सेट तो अभी पड़ल बा एक सेट धोवनी आ चलो पसार। बाप रे बाप कता रही नयका मॉडल के लो भाई सो पसार दो हो बाप रे बाप ये तो और ही मुर्दे करा के तो और ही बढ़िया से पसारे के पड़ी साला। चलो ठीक बा। ए सनोज बो बाड़ू हो का हो चाची आई हे बच्चा ई का करतो है घामा में हो। अरे ओकरे एक सेट फिचनी हो अभी 2-3 सेट पड़ल बा हो। आई हे बच्चा इहे दिन रही गुल बतारा हाय का करबो ई बताओ मेहरारू के ई कुल काम करे के चाहिए तो मर्द मानुष के करे के चाहिए। अरे तने ओकर देह दुखाता हो जौन लोग तबीयत खराब बाटे। अब चुप रह ये तो कर जब देखी ना तब तू ही काम करत रहेला। हमारा एक दिन लड़की है तो कहते तो देखनी सनोज भैया नु मसाला पीसत रहन तहार मेहरारू तोहरो कोरा में जर गुल तहार मेहरारू ने गांव टोला में मेहरारू नहीं किस। अरे तनी तबीयत खराब होई तो बताओ करही के न पड़ी केहू बा घरे हाय का है तार बहिनिया कहा भाई तार जवान सर सियन तार बहिन बाड़ी ऊ बाड़ी करही के काम बुगे। अरे तो तनी ऊ पढ़त या लिखत या मान लो ओकरो दिमाग पर टेंशन न बा पढ़ाई के। ई कह त मेहर मौग बन के बानी घर में मेहरारू जवन जवन कहेले ऊ करी ना हम। देखो चाची एगो बात हमर सुन लो मान के चलो कि तनी तबीयत खराब हो गइल तब हमरा मैनेज करही के न पड़ी। रोज तबीयत खराब हो एक दिन हो 2 दिन हो आ लाज ना लगी हो मर्द ले काम करवावे में लाज ना लगी। एगो रहेला तो चलो बाहर भीतर जाता ई काम धाम करत एगो घर में हतनी खाना बनावे के बाद 2 व्यक्ति के हमका इतना रोग आई रनी थी खातिर हो तार बहिनिया हमर झरना लेके आई रही कहां बाड़ी। ठीक बा तन सुनो चाची माने उन्हें बोहरी के लोग कहि हम मोती हां हमारा कौन काम बा तारा जवन बुझाई जवन कर हमारा कौन काम बा बुझाई ल शिकायत न होई हमार का शिकायत होई आ कहां भाई कोने हुआ हो आराम करत होई का हो चाची गाए बचिया तू हम भल बाड़ू हे जे सुतल बाबू अन्ना के बजावत हुआ नींद पूरा करत हुआ भाई तार भौजाई के कपड़ा पसरतो ना तार कपड़ा पर निमन काम बा हो। रोज के बा एक दिन के नहीं के रोज के इनका ड्रामा बाटे तिली खाना बनाइयन तिली कमर में तेल लगाइयन तिली रोज कपड़ा खींचियन हमेशा समझा पागल हो गइल बानी। आ ये बचिया तहारा मुंह सुन लेनी रोज तो दूसरा के मुंह सुनत रही हम ना पतियत रही तू कहियो देहलू हम अपना आँखियों देख लियन देखला कपड़ा पसारत लाज ना लागेला हो तारा मौगी के केने भाई
अरे तो हम और लगल जा कपार पे तेल रखी ए बचिया ये कहाला बिना सास ससुर के घर अपना मन के भी है अपना मन के करतिया ये घर में सास ससुर है तो ओकरा इतना मजाल रहत कम से कम लाजो लिहाज करित नु आई बोला ना चाची हम तो सोचदन कि तू आज देखलू कल गुने केहू और ही देखी तो का कही गांव के आदमी कि देखो उ ना कपड़ा पीछे तो मेहर के खाना बनावता हई करता हो करता हम तो लाज कम से कम बहरियो नहीं खींचा अब लगल जा बात के बतंगड़ बनावे बात के बताऊंगा का तारा कौन समझे लेबन कपड़ा मत पीछे खाना मत अब तो हनी जाने लोग के घर बहुए तो जाने लोग के मैटर हम का बोले आहो बुची झरनवा हमर द चाची हम तो पागल हो गइल बनी अजे अपन जावा ये चाची हम पागल हो गइल बनी भैया के समझाओ ए बच्चा देखो तू छुपावत हम टोले महला में के बानी गांवे घर के बानी हने पहले आवता हने आवे को तार के बात हम बढ़िया समझाते हैं बैठा हे बैठा ता देखो लाज लिहाज करब मतारी बाप तो बाड़ा ना आ लाज लिहाज करब त कतना दिन लाज लिहाज चली तारा के पांज ले बिया तिनका के तो है का कहला मारे के आ कटे मरे के कटे के धमकी दे देतानी बस ई कुल करत मेहरारू के तू मेहरारू के रूप में भुलाइल बड़ा भुला जा वैसन मेहरारू के जानत का करे के चाही वैसन मेहरारू के नु काम रहावा जैसे ही कहते नु तो मर कट जाई तसे ही कहत चल मर चल अगर रेलवाई में कटाई के कहते तो खींच के ले जाए लागो तो चल रेलवाई में चल कट अगर कहत चाची सुघराई पे गोर बानी करिया हो चूल्हा में रुक खाना पहले इका समझावे दे ना तो कहत ये फांसी लगा तो तू ही अपने से तैयार हो जाता चल फांसी लगा दे तनी मर जू ते ना रहबे तो ठीक रही अपने आप उ सुधर जाई तो माने एउ हमारे के बनल घुड़की देखावती है हाँ तारा के पंजले भी आती इनका के डेरवाई न तो मोहे तो है हमरा के कुछ ना करे के कहिया ना आ कुल हम करम बताओ आज अभी तू करत हव ठीक बगे कल गोले तार बहिन के भी बियाह करे के वैसे ही कहले बहिनों के बियाह में कही तो हम ना करब तो का करब का बेइज्जती आवे ना होई हमार शिकायत होई ई मेहर मऊ बन गेल बा मेहरारू सुन चाची अब जाता नहीं हम एकदम तोर बात जान ले के खूटा में गिठिया देता नहीं हम जान ले अब जैसे ही कही न वैसे ही बतियाई बोकरा से ठीक ठीक कहत न हां देख अब हम जाता नहीं है ना ठीक बा जा हां अरे मनीषा है सुन का हो चाची चल देखल जब कैसे का करताड़न बुझाइल ना तोर भौजाई एक नंबर के खिलवाड़ी हो गइल बिया हम जानत नहीं यही के चलते ऐसे करतिया का कहिए चाची हम अपन घर के बात केकरा से कही हम तो भैया समझा समझता ए माई हमारा से कहले कहे के ना चाही कहे ना तोर भाई के समझैले रहती रे चल तो चल चल अही हो दादा अरे बाप रे बाप लागत हमर डाणवा पिठिया टूटता हो दादा ई नतिया के बेटा कपड़ा के पसारे गइल बा कि खुदे पसाराता हो दादा लागत घमई में जर गइल का कोनी के जल्दी पसार के आवा बड़ी देहिया में दर्द बा तो सुनाते नहीं खे केने बा हो का हो मार गले का नती होई जे अरे आओ त न अरे बाप रे बाप बड़ी देहिया तू खा तो तनी आवा हो का रे तन दबाओ ना तन दबाओ तो दबा तन दबाओ तो अच्छा रुक तो तू डणवा बेरा दबा देब न कि मैं दर्दिए भाग जाई तो सीख रुक के। क्या दुखता घूम जा तनी होतर घूम तोर मैं डणवा के दर्दिए भगा देब जीवन भर ना आई इका करता हो डणवा में दर्द बनो सपना का देखले बड़ा दिने में डणवा में दर्द बनो कि पिठिया में वो देहिए में मैं भाग जाइए बेरा मैं तहार दर्द भाग जाई डंटा काहे खातिर ले बड़ा दर्द भगाई तहार देखा हम मुंह जाइम कहां मुंह जाइम फांसी लोग आयो भाई फांसी लगेबे न आयो दादा इका करता हो फांसी लगेबे आओ आयो दादा आओ फांसी लगा दी आओ ना माई हमारी आयो दादा आओ फांसी लगा दी कापे लगल फरन तरह हो दादा कापे लगल रोज के तोर बनर घुड़ की देखल हम एकदम परेशान हो मैं हम बेइज्जत करा के धर देले बाड़े तू हाय और चाची आई रहली को तरीका बबुआ लुगा पसार तड़े कर पैंट पसार तड़ो त का हो जी में शिकायत के का बात बाटे आओ ना आओ शिकायत मैं निकल जाई उए रानी मंगधनी तरह के सिखौल फिर अभी फालतू बोलती है केहू के बच्ची हो देख कैसे मार ठीक करत होगे होय बतावा हो आज ये चाची बताओ आज तू ना कहले रह तू तो हमार भैया जिंदगी भर मौके बन रहता है ई तोर भैया कहिले बताते ना रहना तू ही बतावत रहिस अगर बतैले रहसन बच्ची हो ऐसा नो कतना आदमी के हम ठीक कर देले बनी ठीक करवा दे और कुछ दिन पहले आई रहती कुल ड्रामा देख लो होय कैसे मारता है ठीक है चाची चलो ना बचाओ जल्दी मार तू आज जैसे चलो
खेलवाड़ू मंगा धवानी कइल बाड़ू ऐसे तो मार चाताड़ू तू ठीक होताड़ू जैसन बाड़ू नो वैसन ता ठीक ए बेरा के बात तोर भौजाई एकदम सुधर जी आ टाइम से खाना बनावे लगी टाइम से काम करे लगी जान जी मार के भैया मुंह आदि हो चाची चलो चलो अभी मराए दे और ये चाची आज के बाद एकदम जान ले कि मेहरारू है तो मेहरारू लेखा रहे के बा समझ ली है। हमके समझ में नहीं खेत हमरा के तो आपके देख के विश्वास ही नहीं एकुल का हाला भइल हो दादा एकुल का हाला करतो जा का होइल बा एकदम दिमाग खराब कर दिले रे मैं हमर बेइज्जत करा दिले रहली हो। ठीक करता रहा भाई जान लू चाची बहुत बिगड़ गए बहुत एक सिखाइले रहू ना हां फिर बताई दूसरा के नाम लेती तो मुंह में तो बोलबे नु करम तो दूसरा के नाम नहीं खेलेबे के एकदम जैसे राखम वैसे रहे के बा। पर रहने ने के कहे के दोसरा के कह देता फलानिया सिखावत तो चिलनिया सिखावत ई निमन काम बा हो मरद ले काम करवा मरद ले लुगा फिचवा आ मरद ले साया फिचवा तार काय करे जे फटता आई तार काय करे जे फटता हो देख लो कैसे बोलता है अभी भी बोली इनकर बंद नहीं क्या होत अब ना बोलबू जा लवैया पे कटा जा चल जा तेरी छे रास्ता बता दी गोड़ पे गिरे लागल है जब बाई धके ले अतर नहीं तो हम का कल नहीं बाबूआ अब फांसी लगावे कहते हैं मैं बननी गमछी न हाँ, टाइम अब मुड़ी हम लपेटनी लागल है गोड़ हाथ पे गिरे लगा ये कुछ दिन पहले कहले रहता त ई कुल ना देखे के पड़ी नहीं तो आज के लाज ना बाद लगेला हो मरद संग से करे के चाही हैं जब एगो मरद आ मेहरार हुआ एगो ननद बे त तारा का दिक्कत बगे बना के तनी खियावे के सर समय से त यहाँ के करत रही तबे नु हम करवावत रही देख लो वाह अपने नो धमकी देत रहू ना करब त मर जाई त रेलवाई पे कटा जाई त फसरी लगा जाई त नैहर भाग जाईब का हो गइल मरद हन त हमर दुख न समझ सकेला तो दुख न समझिया ना शौक समझिया ना आय करे के बजन करा जाए दादा हम चल ना ठीक मेऊ मेऊ आवाज आवे लागल अभी खा करत तंजने लड़ाई मर्द पे हम ना मान गेल भैया अब ठीक न अब समझ लिया कि पति के कैसे सेवा करे के बा सत्कार करे के बा हाँ ठीक बा आराम से बनावो खा आ निरोग रहो खुश रह मस्त रहो टहरत रहबू लहरत रहबू बैठा रहबू कोहरत रहबू बर्तन माज दिन तनी फिर आय बर्तन माज दिन तनी माज दे रुक कीजिए पगड़ी बन के काहे माजो बर्तन दम माज दे अब खाली बनर घुड़की ए भैया राजा समझ ली हजा जब भी मेहरारू बनर घुड़की करे तो तू बनर घुड़का कर तब देखो वहनी के मेऊ बनल सुधरिए गोइली ठीक